एक का भर भराता हो। नहीं कुछ सामान सरिया आवत नहीं। ठीक बा। अच्छा लाजा बंधन आज हमार भाई आइलो जातन बिखवा निकाल के पहन ले। अरे बाप रे बाप हमार पूरा बिखवा पिया करा के भाग गईल। उ दिन वहाँ भर भरावत लउए। ए ए ए ए हमार भाई आता बिखवा पूरा कहाँ बा हमार पहने के बा मुत्ता देला बा पूरा दुनिया तहार हो दुनिया तहार हो। पहले बताओ हमार बिखो कहाँ बा। अब हमार बिखो तू बीच के पी लेला उठ पहले हमार बताओ। तोरा को भेज दे हमरा के बेच देबो हिम्मत बा। ए ए हमार पहले बिखो दो हमार भाई आवता राज लाखी के दिन आज तू हमके मार मार हमू ना छोड़े मार। ये पूरा हमार बी को बेच के पी लेलो। अब हम का पे ना बस बस भाई ये रोका ये हमार बहन के घर है। हां ये हमार बहन के घर रोका ये ए के बा बहनी ला दे कि हमार भाई जा गइल। ए बहनी हां अरे बाल ई का हो गई मरे रे बारो हे त्योहार के दिन बता रहे हैं क्या चोट लागल के मार दिए लो उ सुतर बना दे पी के।